तुकाराम महाराज की जय। सद्गुरु मोहन महाराज की जय। बोलो रे भाई सब संत की जय। देखो भाइयो, ये जागे परिया नित्य किंवा निमित्त काहीतरी अतरा मनक्या जमेरो, भजने आयेरो, ये जागे पर कारण। तो देखो मार भाइयो, हिरामन दिगंबर राठोड ओन देव आज्ञा वेगी, आज जवळपास 10-15 दन जाणा। तो भाइयो, आज सारी दन अन्नदान आणि रातभरो नामदान, कारण का पुण्य कधीतरी शिल्लक आणि काही और पुण्येर माई थोडाफार उणींब पूर्ण करे सारू आज जसो पाची पांडव महाराज को आभाल पाची बाई वेताणी राजसूय यज्ञ किदे, जो ये जागे पर राजसूय यज्ञ भाइयो आचे तरा पार पडरोच आणि भजन्या सदा ये जागे पर आच्या मेलेच, कारण का पुण्य चावच मांगेती मळेनी। ये जागे पर रामराव महाराज, हा ब प रामराव महाराज, पुन्हा तांडा आचो गावण्या वारकरी संप्रदाय मैरो आणि आचे तर आपणेन ज्ञान देवाळो छ। आणि उन्होंनेच कारेगावकर बालाजी महाराज उभी आवगोच आणि एकांदी वेळेस घणमेरो मनक्या छ, काही नाम सांभळन आमेलोच। मधुकर महाराज लिंबी, राहणार तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। ओतेती आमेलेच, ओ सदा एकांदी आपण चान्स दावंदून आचे तरा सांभळण्या केताणीन मार कार्यक्रम सुरू करू। सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। देखो, याचसाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. वा, वा, वा। शेवटेर दाडो, हा, आजेरो आणि गोड वेजाणो केताणीन हाई कार्यक्रम रकाडे मार भाईयो। हा। केताणीन ये जागे पर, हा, कार्यक्रमेन सुरुवात करू छु। शेरुनाथ सेवालाल महाराज की जय। दोन हाक मारू सगुणा माऊली। गजराये तोडे। कोण बलावू सगुणा माऊली, गजराये तोडे। अर्जी हमारी, हा, याडी मर्जी तारी। ए पवारारी माऊली। गजराये तोडे। ए भाया आयो तारे घर पाओ। गजराये तोडे। बाबू आयो तारे घर पाओ। गजराये तोडे। आओ। वा। हा, देखो भाइयो। हा। सेवा भाया। हा, हा। बापू आयो तारे घर पामणो। गजरात। गजरातळे माया। वा, वा, वा। तो असे तरेती मार भाइयो। हा। मर्यामा। वा। आपण एक कुलस्वामिनी। हा। केताणीन मार भाइयो। देख। आपण वरो नाम गोर वटेर माई, गोर समाजेर माई, हार मनक्याला जे याडी मर्यामा। हा, हा। आपण ओर नामे पर दसराव करा, ओर नामे पर सेज काई करा, मार भाईयो। हाव। तो आपण हर घडी हर कार्यन ओरो नाम लाचा, नामज लाचा। तो जेरे सारू सेवा भाया, वा। आपण गोरुमटेर काशी। हाव। जेन कच सेवा भाया। हा, हा। आपण गोरुमटेर काशी। काशी। आपण जको वत मातो टेकेन जागा छ। हाव। केताणीन आपण जकोण ओरो नाम ला, नामज ले। पेली विनंती रे तोन सेवा भाऊ। से बेटे जेरी लो। बचारे आए। ए पेली विनंती रे तोन सेवा भाऊ। से बेटे जेरी जय बचारे आए। ए धोळो ए चारी वडी प्रकोट रे तोन सेवा भाऊ। अन वची वचा देव बांधारे आए। आओ चारी वडी परकोट भाऊ बतोन सेवा भाऊ। ए वची वचा देवळ बंधायो आए। आओ। हा। भगवान सेवा भाया। वा, वा, वा। चारी वडी प्रकोट रे बाप तोन सेवा भाया। हा। आणि वची वचा देवळ बंधायो। आई वाळा, आई। वा। धोळो तो धोळो रे देवळ बांधो भाऊ। अरे ऊपर सोनी ए फुले फुलवाडी रे तोन सेवा भाऊ। फुले परिया काई कच? हा। फुले फुलवाडी रे तोन सेवा भाया। फुले पर वासना तमारी आई वाळा, तमारी आई वाळा। कारण का भाईयो? दे। अबाल महाराज के। हा। काई के? काई? की जे जे दिसे हा तो। हरिरूप। हा। पूजा जप त्यासी नव्हे। नव्हे। हा। सच बोलणो सोपा छ। हाव। पण अर्थ जकोण पाछो घडी अतरा बोजा छ। हाव। काई कच? हा। सच बोलणो सोपा छ। वा। विचार जर किदे तो 10-12 घड्यार एक घड्या काईरच बोजा। हा, ओवडाच। ओवडाच भाईयो। हाव। जेरे सारू कच की जे जे दे। दृष्टी दिसे हा। ते ते हरिरूप। हा। अन पूजा ध्यान जप त्यासी नाही। वा, वा। केन छे? हा। पूजा ध्यान जप केन छे? त्यासी नाही। हा। केन छेनी? केन? जेन प्रत्येक मनक्या बेटे जको जर हरिरूप दकाते विये, हा, हा। ओन पूजा करेर गरज छेनी। हा, तो देखो, ए भजनेर इतिहास सांभळताणीन। हा, हमारा भाई किशन भासू जाधव, उंदूर सामुती 101 रुपया व सकाराम गंगाराम राठोड, राहणार धर्मापुरी, उंदूर सामुती 51 रुपया व। आणि ओर साथोसाथ फुलसिंग रेकू राठोड, रेवाळ आतेर, उंदूर सामुती सुद्धा 51 रुपया व भाईयो। तो देखो मार भाइयो। वा। जे जे आंकीती दिसच। हा। वो मन हरीरो रूप वाटच। देख। जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप। हा। अन पूजा ध्यान जप त्यासी नाही केन छे। केन छे रे। जेन हरीरो रूप आपणी आंकीती दकावच प्रत्यक्ष। हा, हा। प्रत्यक्ष लो छेनी। देख। ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्षे तया घरी सिद्धी सहित। हा। सिद्धी लावी पिशे, कोण तया पुछे। वा। मेले राजहंस पाणी काय ते पाणी। काय? जेरे सारू अवघड वाते छ। हा। जेरे सारू कच मार भाईयो। काय? देह जावो अथवा राहो पांडुरंगे दृढ भावो। हा, हा। वदनी तुझे मंगल नाम अखंडित हृदय प्रेम। वा। जेन कच। हा। चलती चक्की देख कर पिया कबीरा रोय। हा, दो पातन के बीच में साबुत बचा न कोय, साबुत बचा न। जेरे सारू कच मार भाईयो। हा। पाडो आकाश वादर वटायो धरती, तोन बार बार नमन मंगल मूर्ती। बाबा। पाडो आकाश वादर वटायो धरती, तोन बार बार नमन मंगल मूर्ती। देखो आकाश वादर वटायो धरती, तोन बार बार नमन मंगल मूर्ती। देखो आकाश वादर वटायो धरती, तोन बार बार मूर्ती। शेरे अंगणामा जगभर कीर्ती। वा भाई बोल। अन बेल फुल वाहू करू आरती। हा। अन म कोनी केरो मारे मनेती, तोन बार बार नमन मंगल मूर्ती। देखो आकाश वटाने वादर धरती, तोन बार बार करू मंगल मूर्ती। ए, शेरे अंगणामा जगभर कीर्ती। वा, वा। अन बेल फुल वाताणी करू आरती। वा, वा। म कोनी केरो ई मारे मनेती। तोन बार बार करू मंगल मूर्ती। देखो आकाश वादर वटायो धरती, तोन बार बार करू मंगल मूर्ती। आओ, काई कच? हा। फेको आकाश वादर वटायो धरती, तोन बार बार नमन मंगल मूर्ती। मंगल मुरे। शेरे आंग नाम तारो जगभर कीर्ती। हा, हा। शेरे आंग नाम तारो जगभर कीर्ती। वा, वा, वा। आणि बेलफूल वाताणी करू आरती। हा, हा। म कोनी केरो मारे मनेती। वा। तोन बार बार नमन मंगल मूर्ती। मंगल मुरे। देखो भाइयो, ए भजनेरो विता सांभळन माणिक मोतीराम पवार आणि इंदुबाई माणिक पवार इंदुरवडीती 5151 रुपया आव, रेवाळ गुलाबवाडी। तो एका हाते देणे परमेश्वर, अनेक हाते देणे परमेश्वर। गुरुनाथ महाराज की जय। कचा? हा। फेको, फेको आकाश वादर वटायो धरती। तोन बार बार करू रे मंगल मूर्ती। फेको आकाश वादर वटायो धरती, तोन बार बार करू रे मंगल मूर्ती। अरे फेर मा बुद्धि किरण करती। वा भाई बोल। अन मायारो सागर माई भरी भरती। ए भजनेर इतिहास सांभळताणी मोतीराम हिरामण राठोड, राहणार कारेगाव, इंदुरडी सदा, वो मार भेनेरी सामती 21 रुपया आव। एक हाते दिनो प्रभु आणि एक हाते दिये करन विश्वास मानो मार भाईयो। हा। तो काई कच? हा। मायारो सागर भरो भरी भरती। हा। ओरे माई नाव मारी लोट लारती। वा, वा। अन आदर लेजो रे आदर तरती। तोन भर भर करू रे मंगले मुरेती। फेको आकाश आदर वटायो धरती। तोन भर भर नमू रे मंगले मुरेती। ए मायारो सागर माई भरी भरती। वा, वा। अन ओरे माई नाव मार लोट लारती। वा, वा। अन धीरे धीरे लेजो आदर तरती। तोन भर भर नमू रे मंगले मुरेती। फेको आकाश आदर वटायो धरती। तोन भर भर नमू रे मंगले मुरेती। आहो। भगवान, हाई मायारो सागर छ। वा। ए सागरेर माई, हा बा। मायारो सागर। हा। नावेर माई भरी भरती। वा, वा, वा। आणि माई भरती भरीच भगवान। हावे। मायारो सागर माई भरी भरती। हा। ओरे माई नाव मार लोट लारती। देख। धीरे धीरे लेजो, हा। आदर तरती आदर। अरे। हे भजने विचार सांभळन श्री गोवर्धन लालू चव्हाण, मुख्य अध्यापक लोहार सगळे लोहार, हा, लोहा अक्षर रेग वळच जेर सारू ओळखाणी कोनी आरो। तो लोहा दिगंबर राठोड यांचे नात जावाई, वो उंदूर सामुती 51 रुपया भेट आव, तर एका हाते दिने परमेश्वर आणि एक हाते दिये करन विश्वास मानू। सद्गुरुनाथ महाराज की जय। ए दनेती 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 उमर घटती। वा, वा। घटती नजर तारे परती। वा, वा। लार लार मोतारी काळ घेरती। तोन भर भर नमू रे मंगले मुरेती। फेको आकाश आदर वटायो धरती। तोन भर भर नमन मंगले मुरेती। ए दनेती उमर मार तारी घटती। हा, हा। अन छेटी दिन दरदार रे लारती। वा। लार लार काळारो मोत घेरती। तोन भर भर नमू रे मंगले मुरेती। फेको आकाश आदर वटायो धरती। तोन भर भर नमू रे मंगले मुरेती। आहो। काई कच? हा। दनेती दन उमर मार जारी घटती। वा, वा, वा। आणि छेटीती नजर तार रेद परती, रेद। अरे। लार लार काळारो छ, भगवान मोत घेरीच, मोत घेर। रीच। हा, गणेश शिवाजी चव्हाण, रेवाळ बाचोटी तांडा, उंदुरती 51 रुपया हो भाईयो, एक हाते दिने परमेश्वर आणि एक हाते एकेश्वर मानू। देखो, एन कच गंधार नामेर छेनी गणती। वा भाई बोल। ए आकाश पाताळ तू ओरे परती। हा, हा। गुरु बोलेरी खंजेरी गोरती। तोन भर भर नमू रे मंगले मुरेती। अरे फेको आकाश वटायो धरती। तोन भर भर नमू रे मंगले मुरेती। तो गणतार नामेर छेनी गणती। हा, गणती लागी कोनी महाराज। माऊली, बरोबर छ काई? हाव। हा, गणतार नामेर छेनी गणती। हा, छेनी। आकाश पाताळ तू ओरे परती। वा। भोळे दासेर खंजेरी घोरती, खंजेरी। घोरे। जेरे सारू। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः। ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रभा। वा, वा। आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे। हा। नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया। वा। स्फूर्ती द्यावे तुझ गुण गावया। हा। जेणे सुरतिया सुख वाटे, सुख वाटे। अब जरसेक चार चरणेरो गुरुन वर्णन करन। हा, कार्यक्रमे कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। मारो वीणा हो वाजेनी गुरु बिना रे। वा, वा। पाच तत्वेरो वीणा वाजेनी गुरु बिना रे। ए पाच तत्वेरो वीणा वाजेनी गुरु बिना रे। ए पाच तत्वेरो वीणा बणायो। ओन येवगी साधु वजाय रे मारो वीणा। वाजेनी गुरु बिना रे। आई पाच तत्वेरो वीणा वाजेनी गुरु बिना रे। ए सतुला तुंबडीन तोरा। काई कथा सतुल तुंबडीन तो कोर। वा। सुख सेमेरी पटी ऊपर मारो वीणा वाजेनी गुरु बिना रे। मारो वीणा वाजेनी गुरु बिना रे। आहो। ए भजनेर इतिहास सांभळताणीन श्री संदीप हरी चव्हाण, धडधडी सोनो कर मेले जातन। काई सुनीता? हा, सोनो मळ जाय तोन चांदी मळ जाय। तू लोकोची काई वटको माई का बोलो? सोनो मळ जाय तोन चांदी मळ जाय रे। हिरा मळ जाय तोन मोती मळ जाय रे। कोनी मळ बापन याडी तोन हरद आवच घडी घडी, हरद आवच घडी घडी। तो देखो, संदीप हरी चव्हाण आणि थोडी हा, देखो, वो संदीप हरी चव्हाण येंदुरवडीती हाई भजन बोलणू केन। बराबर छ। याडी बाप, वा। माय बाप, तुका म्हणे माय बापे, आणि हे देवाची स्वरूपे, अशे पद्धतीती याडीन बाप देवेर स्वरूप छ केताणीन 101 रुपया दच, एक हाते दिनो परमेश्वर अनेक हाते दिये करन विश्वास मानो मारा भाईयो। आणि उंदुर सातोसात राम वसराम पवार रेवाळो आतेरो, जो उंदुर सामुती 51 रुपया आव, एक हाते दिनो परमेश्वर अनेक हाते दिये करन विश्वास मानो। शंकर गणपती जाधव, राहणार बाळतवाडी, उंदुर सामुती 51 रुपया। तू धडधड देणार नाही रे? हा, जमुनाबाई, स्वर्गवासी जमुनाबाई तुकाराम राठोड, काल चलीगी जको याडी, उंदुर नामे पर 51 रुपया। तरी ओर आत्मान सुख शांती मळणू केन म परमेश्वर कन प्रार्थना करू मार भाईयो। वा, वा, वा। जरे सारू कच। हा। मारो वीणा हो जेनी गुरु बिना रे। ए, मारो वीणा हो जेनी गुरु बिना रे। ए सतुला तुंबडीन तोरा। वा भाई बोल। सुख सेमेरी पटी ऊपर मारो वीणा वाजेनी गुरु बिना रे। मारो। कुणसो? कुणसो? माऊली। पाच तत्वेरो। पाच तत्वेरो ईना। हा, अन वाजेनी गुरु बिना, वाजेनी गुरु बिना। गुरु थोर मनावा की देव थोर मनावा। हा। आधी नमस्कार कुणाशी करावा। वा, वा। मज भासतो सद्गुरु थोर वाटे। हा। अन तयांच्या प्रसादे शिवसाम भेटे। जेरे सारू भगवान सदा, ऋषी मुनी सदा, वा, गुरुन वो मान देना के, मान आज। देना के। ए कारणेरो दंडकार। मा कारण खूटी चार मारे। कारणेरो दंडकार। मा कारण खूटी चार मारे। पाच तत्वेरो ईना। काई के लागो? हा। कारणेरो दंडाकार। वा, वा, वा। महाकारण खूटी चार। हा। मारो वीणा अन वाजेनी गुरु बिना। गुरु बिना। हे चार खूटी ना चार मणी। दोन शब्देरो निकळ दोनी मारो वीणा। चार मणी। हा, हा। सोम शब्देरो निकळ दोनी रे मारो वीणा, वीणा रे। ए पाच तत्वेरो वीणा, वीणा रे। काई केच? चार खूटीन चार मणी। देख। अन पच, हा, सोम शब्देरो निकळच ध्वनी। ध्वनी। हा। तो देखो, हा। हाई ध्वनी। देख। मुंडे माई वाणी, हा, हा। अन आखीर माई पाणी। देख। प्रभु, वा, वा, वा। कना चलेगो भरताणी, कना चलेगो भरताणी। ए तीन गुणेरो तार लगायो। बोल भाई बोल। कोण योगी साधु वजायो रे मारो वीणा, वाजेनी गुरु बिना रे। ए पाच तत्वेरो वीणा, वाजेनी गुरु बिना रे। आहो। ए भजनेर इतिहास सांभळताणी। वा। किशन भासू जाधव, रेवाळ धर्मापुरी, उंदूर सामुती 101 रुपया आव। एक हाते दिनो परमेश्वर, अनेक हाते दिये करीन विश्वास हमार भाईयो। जेरे सारू कच चार खूटीन चार मणी, हा। सोम शब्देरो निकळो ध्वनी, हा, हा। तीन गुणेर तार लगायो। लगायो। ओन योगी साधु वजा, योगी साधु वजायो। ए ओ वीणा मळो तुकारामेन। सुरुवात कीदो वजायेन रे मारो वीणा, वाजेनी गुरु बिना रे। ए मारो वीणा। वाजेनी गुरु बिना रे। आहो, मार भाईयो, देखो, हाई काई को कच, हाई कार्य तेरवीरो। हाव। कती कती भजन्या राजसूय यज्ञ कच माऊली। हाव। आणि राजसूय यज्ञ, हा। राजसूय यज्ञ काचा? देख। पण राजसूय यज्ञ हा। करानी। हा, हा। भजन्या करेनी। हा। पण आज मात्र विठ्ठल महाराज, हा, आणि रामराव महाराज, वा, आणि कारेगावकर बालाजी महाराज राजसूय यज्ञ करच काय? सुरुवात किती शेवटे ताणी, हा, पार पाडे शिवाय रेवाळ छेनी, रेवाळ छे। तो ये भजनेर इतिहास सांभळताणी पड जाय काय महाराज राती राती? मंजुळाबाई हिरामन कैलासवासी, मंजुळाबाई हिरामन राठोड, शिवराम हिरामन राठोड, पन्नाबाई शिवराम राठोड, बाबू शिवराम राठोड आणि सुनील बाबू राठोड, डॉक्टर पूजा बाबू राठोड, डॉक्टर ऋषिकेश बाबू राठोड, चिरंजीव वेद सगळे वेद, हा, वेद सुनील राठोड, हा, येंदुरवडीती 201 रुपया आव। एक हाते दिये परमेश्वर, अनेक हाते देव करो विश्वास। एक। आणि ओर साथोसाथ सविताबाई गोवर्धन चव्हाण, लोहा, नात पोती, 51 रुपया। आणि ओर साथोसाथ शानुबाई भगवान राठोड, घोडज तांडा, दिगंबर कैलासवासी, दिगंबर राठोड, मोठबोडी, उंदूर मोठबोडी, उंदूर सामुती, ससरेर जीवेन आत्मा सुख मळणू केताणीन 51 रुपया दे, एक हाते दिने परमेश्वर, अनेक हाते दिये करणे विश्वास मानू भाईयो। वा। तो, हा, ये जागे पर या की आपणेन राजसूय यज्ञेन सुरुवात करेर छ। वा, वा, वा। म जरसेक नव काढ देताणी छोड दूचू। हा। जमगो? हा, हा। जमगो। गोपाल कृष्ण भगवान की जय। तो देखो भैया, जे वेळेस हा, हा। नारद स्वामीर स्वारी स्वर्गेर माई गी। हा, गी। स्वर्गेर माई हा, गी। गी। हा। फरतो फरतो जारो। फरतो, वा, फरतो जारो जेर बाद में। हा, हा। ओ जागे पर या। देख। पंडू राजा भळगो। हा, भळो। एकेन एक देखलीदे, मुख दर्शन वेगो। हा। आणि पंडू राजा कन बेटे बेटे काहीतरी, देख, विषय काढे हिये। हा। कथा कच, पोती कच। हा। आणि पंडू राजा नारंदे कन निरोप दिनो की भा, देख। मन काही आता तकलीफ छेई। छेनी, छेनी। परंतु हा। ये जागे पर पापी लोकून जे तकलीफ होच, वा, वा, वा। वो मन देख सोसारी कोनी, बाकी बात काही भी हा। छेनी। छेनी, छेनी। परंतु ये जागे परती मन बादेम सरके सारून इंद्रपदेन दे जाये सारू। हा। हाई यज्ञ करणू लागे। देख। काही करणू लागे? यज्ञ करणू लागे। करणू लागे। हा। एकडी एके पुस्तकेम कच, हा, राजसूय यज्ञ आणि, देख, तेरवीरो काही संबंध आयेनी। हा, हा। दोई बाजू। हाव। काही संबंध आयेनी तेरवीरो न राजसूय यज्ञेरो। देख। राजसूय यज्ञ। हा। पंडू राजा 100 यज्ञ करीयू करन केताणीन। वा। म्हणजे ठाम मत हेतो मावरो। हा। 100 यज्ञ करीयू। हा। 99 यज्ञ करगो। देख। अन मरगो। हा। पच एक यज्ञ रेगो। हा, शिल्लक रेगो। शिल्लक रेगो। जना कृष्ण परमात्मा वंदुन को तार, हा, डोकरा मस्त घरती बा काय चुके लागो, पेटे पुरता खायचो। हा। आणि एक यज्ञ करे सारू काही हरकत छेई। हा। आणि यज्ञ करो। हा। हनु केन राजसूय यज्ञ कराय। बरोबरच माऊली? हा। खरो ह्यो तो मुंडी हाला आणि तो मुंडी झालाय। हा, हा। तो जरे सारू कच। हा। चालो एवढी कथाम जावा। हा। ए पंडू राजान नारद भळो, जना पाची भाईन कळो रे। वा, वा। पंडू राजान नारद भळो, जना पाची भाईन कळो रे। ए पंडू राजान नारद भळो, जना पाची भाईन कळो रे। ए, म स्वर्ग लोक माई गोतो। वा, वा। मन पंडू राजा भळो तो। वा, वा, वा। ओरो देखो। देख। ए भजनेर इतिहास सांभळताणीन हमार काकाश्री उत्तम रामा जाधव घोडोस तांडा, उंदुर सामुती 51 रुपया आव। एक हाते दिनो परमेश्वर, अनेक हाते दिये करन विश्वास हो। एक चरण रेगो छन, म मार भजन थामेवाळो छु। थामेवाळो छु। हा। तो देखो, हा। काई के लागो? काई? मन जायेरो इंद्रलोकुन। वा, वा, वा। वोर सारू काई करणू लागे? काई? हाई तेरवी करणू लागच। हा, वा। कती पुण्य जर कमी विये, हा। पुण्य साठा कमी विये, जर पुरी परिपूर्ण कर लेर विये, हा। तो हाई जको चार मनक्या खराणू लागच केन आपण खरारेच, आपण। खरारे। जरा सारू कचा मन जायरो इंद्र पदेन। वा, वा, पण वोर सारू हाई यज्ञ चावच। हा, वा। पंडू राजारो नीरो पालेन। वा, वा, बोल। नारद खेलो आन ओन। हा। जन प्रकाश पडो वजारो। जन पाची बाईन कळो रे। पंडू राजा नारदेन भरो। जन पाची बाईन कळो रे। ए, पंडू राजान निरोप देन। ए हा हो। नारद चले गो दन। वा। जन प्रकाश पडो वजाळो। जन पाची बाईन कळो रे। अरे पंडू राजा नारदेन भरो। जन पाची बाईन कळो रे। आओ। भगवान। देख। नारद स्वामी। हा, हा। उंदुरा कताणी निरोप दे दिनो। हा, अन दिनो। चले गो, चले। चले। तो पच धर्मराजा काई किदो? पाची बाईन बलायो, कन बलायो। ओ निरोप सेन करायो। हा। कन बचायो दिनो समाचारो। जन पाची बाईन कळो रे। पंडू राजा नारदेन भरो। जन पाची बाईन कळो रे। आह, नारद चले गो। हा बा। अन पच पाची भाईन कन बला लिदो, चारी भाईन। हा। पाच भाई एके जाग बेस गे। बेटे। आणि डोकरार कारेरी वाते किदे की राजसूय यज्ञ करेर छ। हा बा। करेर छ। हा। हनु केताणीन तय वेगे, तय। वे। तो ये भजनेर इतिहास सांभळताणीन कैलासवासी हिरामन।